रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर। ससुर जी हमर कहले हकी बेटी दे हम बैसाख में भाई ससुर जी हमर कहले हकी बेटी दे हम बैसाख में कहले रुक जा रुक जा 2-4 महीना भादो आखर मास में ससुर जी हमर कहले बेटी दे हम बैसाख में ससुर जी के कहला पर दिन उतरल 26/5 के ससुर जी के कहला पर दिन उतरल 26/5 के गाजा बाजा पंड बाराती सटा भइल नाच के लड़की के मामा पैसा लुटई है और दिए हाथ में ससुर जी हमर कहले बेटी दे हम बैसाख में ससुर जी हमर कहले बेटी दे हम बैसाख पलंग पाती सारा बनबाबो सरहद करस खरादारी पलंग पाती सारा बनबाबो सरहद करस खरादारी विपिन प्रेमिया हंजन गुप्ता जइहे उहो बड़ियाती कैसे के नची अरे कैसे के नचिहे भूलाऊ जाइए अपन मन के बात के ससुर जी हमारा कहले बेटी दे हम बैसाख में ससुर जी हमारा कहले बेटी दे हम बैसाख में।